भरे तळावेरे काठे प बोली बेसन। वा वा। पाणी ती मिठो बोली। हा। ऊ हारगी धासन धासन। ओन पडते पाणी रो कती थारो लागेनी। झगरे रे तळायेती। झगरे रे तळावेती पीरी तरस भागेनी। झगरे रे तळावेती पीरी तरस भागेनी। भरे तळावेरे काठे प बोली बेसन, पाणी ती मिठो बोली, ऊ हारगी धासन धासन। ओन पडते पाणी रो कती थारो लागेनी। झगरे रे तळावेती। झगरे रे तळावेती केरी तरस भागेनी। झगरे रे तळावेती ओरी तरस भागेनी। झगरे रे तळावेती ओरी तरस भागेनी। झगरे रे तळावेती ओरी तरस भागेनी। कारण हाव। झगरेर तळावेती पेट भरायनी। पेट भराय काई? हा, हा। भरायनी। लाई तितरे रे बोली माता बोला रे सेनाली भाषेमा। काळा नाक दाणी अड मोरी बेटो रे भाषा पारा दिवा डेरा। अरे कुळी नाली आए गोते मारे। ए, लाई तितरे री बोली माता बोलो रे सेना। अरे जोडे। वा, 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 वा। ए, लाई तितरे री बोली माता बोला रे सेना। वा, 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 वा। हाव, हाव, हाव। वा। जाळा नाक मेलेस। जाळा नाक मेलेस रे। अन बोचकार आड जपन बेटे। बोचकार आड म जपन बेटेस। हाव। एक तितर। हातेम ले मेलेस। एक तितर जको जाळाम पकडन, वागडा जको पिंजरेन पकडन ले जावस। हाव। आणि एके तितरेन याडी रोज खरावच परावस। आणि बरोबर खाळ्यार कनेशी जान जाळा रोप दस। चारी वडीती जाळा नाक दस। हा, हा। चारी वडीती जाळा नाकच। जाळा नाक दच। हा। आणि वची वचा जकोण एक तितरेन पकडी पकडाई ऊ बोलच। मेल दच। हा। आणि आला आधी घणम चलो जावच। हाव। ओ पकडे पकडाय तितरेन वाटच, आब मन छोड दच काय को, हाव। ई चलेगो काय को। हा। आणि ऊ एकलो वन छोड देते साथ आलडायन लग जावच। आणि ऊ तितर आलडायन लगो की भावकी ओर सगा सेण भावकी से जपे जपाय रे जाळा। गणगोत गोळा हे जावच। आणि वो सगा सेण भावकी कच, अरे, आपणो कोईतरी आलडारोच भडा एकलो, चालो कच गोर समजा। पकड लिदो करन कसो। हा। हा। आणि ऊ एकलो तितर माई बोले लागो की जाळा माईर मोकळे हेगे न से धासन आवच। सब भावकी गोळा होत होत। से भावकी सगा सेण गोळा करलच एकलो तितर। हा। आणि वनून काई मालमच एवढी वागडा काई काई नाकन जामेलोच आजूबाजून। खाळ्यार कोसान। से फडफड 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 करे लाग की वन जागा आव जाव। वा। ओवडी ती उठो। से गोळा करला। गप्पा गप। 250ला, 300ला जोड। हा। तांडेम चले गो। 250 न 300 न येच नाकाच न एकले तितरेन मात्र कनाई येचेनी। आहा। हाय नो? चाल रो। हा। हानु एक तितर बोलच अन बाकी सारी तितरेरो कार्यक्रम लाग जावच। वा, वा। हमार भजनेरो भी हानु जांगड गुताच। हाव। भजनेरो भी हानु जांगड गुताच। अच्छा, अच्छा। कथान भ्या मारे भेनो। लाई तितरेरी बोली माता बोला रे सेनारी आयो। हा, हा, हा। गुरुर अस्मितारो, आहा। तू बणजो रे धणी। क्या बात है। गुरुर अस्मितारो तू बणजो रे धणी। ए! केन मांगू वधारी ती ही मात आपणी। अब केन मांगू वधारी ती ही मात आपणी। अब केन मांगू वधारी ती ही मात आपणी। अब केन मांगू वधारी ती ही मात आपणी। लखे वाचेरो शिकाय कोनी, अनपढ़ तारे मनियान, अनपढ़ तारे मनियान, अनपढ़ तारे। ए, ये धरती प पति रे ताणी, ये धरती प पणी रे ताणी, चोर केरारो दनियामा, चोर केरारो दनियामा, चोर केरारो दनियामा। अरे गोरून तारे पोरूरी कळेनी लाखणी। केन मांगू वधारी ती मात आपणी। अब केन मांगू वधारी ती मात आपणी। अब केन मांगू वधारी ती मात आपणी। ए बेटा बोडी रे संसारेरी, घडी पसारो धर्मे मा, घडी पसारो, घडी पसारो। अरे वदाई करन संसारेरी, वदाई करन इज्जते सारू, वाते केगो भरमे मा। वाते केगो भरमे मा, वाते केगो भरमे मा। कोण तिटोरे वगाडन हिवडेरी कोतळी। अरे केन मांगू वधारी ती मात आपणी। अब केन मांगू वधारी ती मात आपणी। ई केन मांगू वधारी ती मात आपणी। ई केन मांगू वधारी ती मात आपणी। ई मात आपणी। ई मात आपणी। अस्मितारो। आहा। तू बणजो रे धणी। ए! अब केन मांगू वधारी ती हिम्मत आपणी। अब केन मांगू वधारी ती हिम्मत आपणी। से हिम्मत गमान बेटेच करन मार दादी एक वात केती ती। हा, हा। काई क मार दादी? आडे साहेब? हा। मार दादी क मन अरुण काई बी खो। दादीच हुशार रतार। दादी हुशार आहे। हाव। दादी क याडी मन अरुण तू काई बी खो। काई बी खो। काई? बुंगला खो, माछळी खो, खेकड खो, बायलर कुकडी टांगे बी। हा, डोकरी का? हाव, काई बी खो। काई बी खो का? बुमला खो, माछळी खो, तोन चाव जको खो। खो। पण डोकरी आंगेर वात की जको घण लाख मोलेरी। घण डोकरी हुशार। काई डोकरी की? काई? अरुण काई बी खो। खो। पण कच मत खो कला। काई वात की? काई की? काई बी खो। पण? पण कच मत खो। कच खाल। जे दाड तू कच खालीस नी कलागो। वो दाड संपगो। तार संपगो। हाव। अरे काई लाख मोलेरी वात वेती। घणी। गुरुर अस्मितारो तू बणजो रे धणी। वा। केन मांगू वधारी ती हिम्मत आपणी। काई मांगे? केन मांगू? गोरमाटीर ताकत छ करन केन के। झाडेरो फांदा, झाडेती खारो टाळो र। ए! झाडेरो फांदा, झाडेती खारो टाळो र। कराडीरो दांडो वेन घात करेवाळो र। कराडीरो दांडो वेन घात करेवाळो र। कराडीरो दांडो वेन घात करेवाळो र। ए, झाडेरो फांदा झाडेती खारो टाळो र। कराडीरो दांडो वेन घात रे, झाडेरो फांदा झाडेती खरोटाळो रे। खराडीरो दांडो वेल गाज करेवाळो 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 रे। एक झाड रच। कराडी घरेर माई रच। हा। सुभाष, कराडी झाड कनाई तोडेनी। तोडेनी, तोडेनी। आत बेटी जको बाई जसे को सांभळली जो वात। दांडो खराब। कराडी कनाईज तम फेकन मारो, झाड तुटेनी, फाटाई तुटेनी कराडी। आहा। दांडो घणो घोळ। जना वो झाडे मायरो दांडो वो कराडी फिट बेसच नी। हाव। देखो, ध्यान कर लीजो। जन झाड तुटच। ओरो दांडो वन तोडर। अब तमनेन कळगी हणू वाते काई काई होजो। एवढी बेटी जेन तो 100% ठळगी हणू। ठळगी, ठळगी। काई छको बापू? न ठळी हणू तो सवार पूछलो। एवढी किये ध्यान कर लीजो तम। दांडो जतेस तोण कराडीम बेसेनी। जेतोणी झाड तुटेनी। तुटेनी। अन जर उ झाडेर फांदा बेईमान नाही होतो न कराडी सोबत जर दोस्ती न किदो होतो। कशन तुटतो? ओरोज घात कशन वेतो? वेतो काई? कोनी वेतो। वेतो कोनी रे। हाव। जूच तमार हमार घरेरो बी छ। अब एम कतरी की बाई काई काई किदी हणू। सेन हरदारो या भगवान, मै भी तो हनु दांडेर नाही किती अरुण। केरो केरो। हमारे भी घरे में हायनु झेगो तो। सेन ध्यान आवरो हणो। हेर लिदी वनेरो। वनेरो हेर लिदी। हा। झाडेरो फांदा झाडेती खारोटाळो र। कराडीरो दांडो वेन घात करेवाळो र। जू तम हम घात करेवाळी। घात न करी चाय। न करणो। न करी चाय। मुको दावो न देणो। नको देणो। वाह। करथाणीन। हा। एकीरो बळ रच कटमाळे माई। वा रे वा। आडे तेडे नजरेती देखेनी कोई। कोई देखे। मुट्टी रेणु हाणू भरमेर। हाव। शेजाऱ्या पाजाऱ्या रे, ए, वनूर नांदी लागन जमच काई? जमेन। हा। अरे वो पाच सात छ, पण एके जीवेर छ ना? हाव। हा। हा। आवाज करेनी तमार चूक बी रे। करे। आडे तेडे नजरेती देखेनी कोई। पछ भाई घुटमाळेती टळेनी जोई। सगा सेण जोईर वात करेवाळो र। ए! झाडेरो फांदा झाडेती खारोटाळो र। कराडीरो दांडो वेन घात करेवाळो र। देखो कुण कुण करच हानु जो। ध्यान कर लीजो, ओर सारू भजन केरो छु म, जसे को ध्यान करन सांभळ लीजो। का? अरे खाळियाम भळ जाव रुंगळारो पाणी। वा रे वा। आज जसे को हान धार कर लीजो, आज पावसाळेर दन छ। हाव, हा। पण बादेम आवाळेरो पाणी भळे देनी। वा। जर पाणी मुसांड जोरेम हेणू नी खाळ्यार। अब धुर्या फुटन। एवढी ती धुर्या फुटन कतरा बी आय धाव पाणी, वो पाणी भळे देनी। आहा। बाजू नजर। वर वर वाट वर उकाड्याळो बादेम होटो थप लाग जाय। वा। पण पाणी भळे देनी। देनी। नास कर खेतारीरो कुण वोरो धणी। आहा। किमी बी धासेवाळा बस। हाव। अरे नास कर खेतारीरो कुण वोरो धणी। नंदी सामू वाट काढ बांध फोडताणी। वा। देख पुन्हा आडो उडाय। आडो उडो पाणी आब वाट काढेवाळो र। कराडीरो दांडो वेन घात करेवाळो र। कराडीरो दांडो वेन घात करेवाळो र। असे झाडेर फांदा तमार हमार घरेम हेणो, अन अशी कराडीर दांडे सोबत जर दोस्ती करले ते हेणो। झाड तुटेन काही वेळ लागे। झाड कसोई मोठो रे द। कतराई धेपाड। वेळा लागेनी भेना। हाव। जू ये कटमाळेन तम हम समाळी चाय। करन केरो छु। भळकी ती भळकी मालान रेणू रे बापू तांडे माई। गुरगुर करेवाळो हर देवता रे तांडे माई। अना एकांदी ना वागे दो रे। हा, सेना भळारी तांडे माई रा। ए, भळकी ती भळकी। केरो छू भिया मारी भेनो, काई तत्वज्ञानेरी वातेन, काई इतिहास भूगोल तमार वड्यांग केणो। हाव। भवकीती भवकी मलन रेणु रे बापू तांडे माई। गुर गुर करेवाळो हार जावच रे दो सांडे नाही। आणि एकांदीन वागे दो येंडे नाही रे तम। सेवनारी दो कांडे माई रा। अरे पाच ताट्या रच, पाच एके मांडी। हाव। ती बी पकडच। पाच ताट्या छ, पण असे एके जीवेती रच नी। हाव। तम निस्ता वणून भाटा मारन देखो, तमार कसं स्वागत करच। आकी पकड, गाल पकड, कान पकड, होठ पकड। हा। कत्ती दिसावत। दिसावत पकडा। हाव। अरे मंगळेरी माकी देखो एकी कुरेणो। बा। निस्ता वन भाटा मारन देखो। सुजाडन नाक दे। जेन भाटा लागो जको माकी कच काई, तार तोन मारेस तार तू देख। सालीम तुटच वाग। हानु कच काई हो? हा, वणून कळ जाणो अटॅक किमेती हेगोच। हाव। तम पाणीम जपो, गोदडीम जपो, नी तो घरेम जपो। कथी बी जपो। तमने सुजाडे से छोडच काई वो? छोडे नी। छोडे नी। हाव। करतानी भियाव, तांडेम राचा नी। हाव। जो ना आपण काई आकडेम आवगे छा न काई नी को, तांडेम आवडा मोटो रोग छ। कसो छ? नजरेच बरोबर छेचा। आहा। एकांदी राचो हे लागो नी तो ई बळन राखे जावत नाही। माईर माई बळू कर्या। माईर माई, माईर माई बळबळन राख। एकांदी काई जर थोडाफार आज ट्रॅक्टर, गाडी फाडी लेल धणो। कुणस बँक। एवढी रो तो परेशान हे जावत। कुणस बँक फोडो। काई हेणो जो कोण रोग कळे नी। हा। एकांदीर घरेम कोई नोकरीन लाग जाणो, ओर घरेम कधी चार छिजाबर आचवार उकरेन लग जाणो। शेजाऱ्या पाजाऱ्या रो बळन बळन मरगो। आसो तांडेम रोग लाग मेलो छ, एके नजरेती केनीच समाधानेती देखेनी। बळेवाळेर संख्या तर एवढी देखणू बाप। तमारो काई केणू अब। मुशी कहणू। हा, गाळी बी काई लाख लाख रुपया दोचो। पण हाय करतू ना, हा। जर समाधानेती री, हा। तमार सोबत खरोच को बे नरेंद्र मोदी सोबत तमार लढाई छ काई? कशाला लढाई? काई छेनी। हा? तमार काई ओवडी मुख्यमंत्री सोबत छ काई शिंदे सोबत लढाई? कोण सोबत तमार छेनी? छेनी। तमार लढाई झगडा ही शेजाऱ्या पाजाऱ्या तमार भाव किती येती होती। तम बी के जसे को हरद करो की असे लोकूती जर तम दाडीच भांडण करती रियो अन परभाती उठी कतो ये छेळी परेन गाळी दस। कुकडी परेन। छेळीन छोडी कतो ये छेळीन जो कोणी मुती हांगी की वो छेळीन गाळी दची परले बाईन देखले। हा। ऊ बाई काई करच, कुकडीन वटाडस। काढे डाल। कुकडी रो खुरडा वटाडी की, ई तो घणच कर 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 रीच कच, येन तो काटच नाकू छु। हा। येन तो छरीज मेलू छु, ये देख। म्हणजे रामपुरेम उठी कतो तम छेळी परेन, कतरा परेन, गाडी परेन, मनक्यान आचो बदलू। परभाती परभाती सुदो सुदो बोलणू। तम सुदोच गाळी दोचो एकमेकेन। वो परलीन कळे नी काई, कुणसे छेळीन गाळी देरीची। मोठे देवेर नाम लचो। बेन हाय काई तमेन कळे नी काई। बेन वोन कळे नी काई, ई सासीच कुकडीन गाळी देरीच काई हाय। सेन कळच वोन कुकडीन कोण देरी, मनत देरीच। पण ई काई करे, छेळीन गाळी दची। ऊ कुकडीन दचन तम एकेमेकेन अतरा बला का करोचो या? अतरा आचो मुंडो छ नी। ये आचे मुंडेती जर आची री, तर तमनेन काई किये लोक मालम छ? तम जन चली जावचो नी उच। ये डोकरार नाही। जन लोक विचार करच तांडे माईर। फिलाण्यार बाई हेतीन काम हेत। कनाई केरी सोबत तो बोल कोनी बोली। कनाई केनी गाळी गलोच छेनी। हाव। आच हेणू तो सारी तांडो शेरावच तमेना। अन तम जर शेजाऱ्या पाजाऱ्या तांडे सोबत एकी सोबत ढंगेरी नरी। काय बाई हेती बापू। ठीक चलेगी हमार तांडे माईर पिढा। पिढा चलेगी पिढा। या लोक ढंगेती आयेनी, तमारे लकडी सुद्धा ढंगेती नाकेनी। म दिटो जु बार काई ती। लकडी नातवाणा काई करस? बळे दनी पर। मरगो जको ठीक हेगो, मरगी जको ठीक हेगो। पछ जर शेवटेर दन जर तमारे भानू लकडी फेके लोक घणमेती। आचो वाटी एक तमे? वो काई देखेना वाळीच। जेर सारू चालेत पछ कुई बी। वनेर धडापाट वो थोडा छुडाळीस। मत करो या हानो। तम कियो हमनेनच केरो छो, एवढी काई घणे आचेच काई। वो तो वो। येनुन बी तो कनी काई तरी, हा? तमार पेक्षा बी ये बी वसेच, तम बी आसी चो करन सेनच केन जारो छु, एक वात येनुर सारू बी के जाऊं छु। वो तो 72 खोडीच। पण एक वात जसेक ध्यान करन सांभळीजो। अब का केरो छाई भजन म? अब जको कोई लेला हेणो तो जसेक उतर जावच। हाव, 4-5 तासेर पर काई चालेनी उ कार्यक्रम। अन जर वशेर माई लेली तो उपच काई कचवन कळे नाही। भेळभाळ करन पिये वाळेन काई कचवर तर? वो दी दारू प्रकारे जर एकेमेक भेळा केतो। काई? कॉकटेल, काई? कॉकटेल, हा, उद्या छोरा की दिनो। वनी ऊ सांभळ मेलोच, वोर काई। वोरो न दारूरो तम संबंध लगाडो मत, ऊ वोर सारू केरो तो कोनी। पण ऊ लोक कच कोण केरो जू कॉकटेल हे जाव। माई ऊ जमेनी, दोईन भेळवाळ करनाके। टक्कर वे जाव। जो टक्कर हे जाव, पण तू दारूर भजन जर आंगाडी के दिन तो टक्कर हे जाव। अब जको वोर बी उतरे। वो उठ पड़ा। जे ले मेले जको। हाव। ऊ बाई हमार जन केरी ती, जन ऊ हमार भेनोई केरो तो गपचप गपचप लेवाळ बी बकळ बले, तोन काई मालम छ। हा। जो हवशेर बी उतरे आई हेणो, पण तांडेम दारूर प्रमाण अतरा छ। करतानी एक भजन जेर उतरे आई हेणो, वो सांभळणो। अन तमार घरेम जर माटी मनक्या दारू पीतेच हेणो, तम बी धडा शिका देणो। त तम बी वोन के देणो। वोर सारू म तमेन एक वात के दूचू। केर छे। एवढी बेटे जेन बी के दूचू। अन पियेवाळ घणमेती सांभळ रिये तो उनु सारू बी के दूचू। वो मन आचो को भाई बला को, काई हरकत छेनी। बला कशेन की, आचो कस बाई बापड़ी। हू आड़े भ्या बला लिदोच वोर भजनेन, ऊ केन बला तो काई नी को, दारू प्याळेर नामे कशेन हमनेन गाळी देरो तो हानू जरी के तरी हरकत छेनी। पण आज ऊ भजन तमार होड्यांग म मांडे वाळो छू मुद्दाम। तम बी वतरा ध्यान देन सांभळी असा अपेक्षा करू छू। वात काई छ? एक बायो सांभळो, आबा मत कोनी गडगड करो, ई माईक गडगड करो वाळेती। डोकरी घाबररी, एवढी पेवढी ती आव गोन झडप नाको तो काई करू करन। याडी भिजायस नी तू यासी वाळेम कता आवच पाणी। अन तम पुण्यवान छो कशेन आय। हमार साम पाणी पडरोच करन हम पापी। नारायण भ्या कंडो। ते ध्यान करन सांभळ याडी, ई आवाज देरो, तार सम पाणी आयनी। पण वोर सारू एक वात के जाऊं, जसे को ध्यान करो, तम भजन सांभळ, गाना सांभळ मेले हियो। दारूर ऊपर वतरी दी आची ओळी मन कोनी लगतोय। मन कोनी लगतोय। म खूप वेळेस प्रयत्न किदो। पण वो गानार दी ओळी आची येती टायटल, पण वोर हेटा आचो कोनी येतो। जेर सारू ऊच टायटल लेतानी लको लोकाय जे भजन छ जको तमार होड्यांग मांडूचू। सांभळी हेणो तम। तू दारू मत पी रे मारो बा, म मरगी शरमेती। म कुंवारी रेगी रे घरे मा, बापू तारे करमेती। तू दारू मत पी रे मारो बा, म मरगी शरमेती। म कुंवारी रेगी रे घरे मा, दादा तारे करमेती। ई गाना तम सांभळे हो। अतरा दी आची ओळी मन कोनी लगतोय, म खरो केरोच तमेन। वो लखेवाळेन म चार वेळेस कोनी, 1000 वेळेस सॅल्यूट करू। कतरा भारी आचो लोक। पण वोरे हेट जे लखेन चाहतो तो वो वाते आई कोनी। मार हसाबेती बी ना। लखेवाळेन कोई नाम न रकाडी चाहे, वोर वोर पद्धतीती लख मेलोच। पण वोच भजने टायटल लेन तमार होड्यांग मांडू जको भजन जसे को ध्यान कर लीजो। जेर मालक दारू पीतो हेणो, वो बाई ध्यान करन सांभळणो। जेर बाप दारू पीतो हेणो, बेटा ध्यान करन सांभळणो। अन जेर बेटबेटा दारू पीते हेणो, वोर बाप ध्यान करन सांभळणो। करतानी तमनेन सेन लागू पडिय। करतानी म एक तमनेन ई भजन तमार होड्यांग मांडेवाळो छू शेवटेरो, जसे को ध्यान करन सांभळ। तू दारू मत पी रे मारो बा, म मरगी शरमेती मा। म कुंवारी रेगी रे घरे मा, राजा तारे करमेती। तू दारू मत पी रे मारो बा, म मरगी शरमेती मा। कुंवारी रेगी रे घरे मा, राजा तारे करमेती। मारी भेनो, भजन करन मत सांभळ लो। वाह। पण पीवाळेन मार हात जोडन विनंती छ। तमार नशा उतर घेणू तो सासीस थोडासेको ध्यान देन सांभळो भजन। सांभळ रे। तू दारू मत पी रे मारो बा, म मरगी सरमेती मा। कुंवारी रेगी रे घरे मा, बापू तारे करमेती। ए रूडी पीडी रोई देख वेवारा, ए छोडाणू पड बेटीन माहेरा। ए रूडी पीडी रोई देख वेवारा, ए छोडाणू पड बेटीन माहेरा। तोन कुकळेनी रे घाती, म मरगी शरमेती म। म कुंवारी रेगी रे घरे मा, राजा तारे करमेती। ए कडापे मा काडी माहेरेरो मना। वाह भाई वाह। अरे कुंबडे जको कळे कोनी दना। ए बोल भाई बोल। वय बडरो घटाऊं केती, म मरगी शरमेती मा। कुंवारी रेगी रे घरे मा, बापू तारे करमेती। अरे दनियारे नजरेती मन बळू कर। अरे वाह। याडीरे आंकी माई आसू ढळू कर। ए बोल, बोल, बोल। म कॉलेजेन जाऊनी होती, म मरगी शरमेती म। म कुंवारी रेगी रे घरे मा, राजा तारे करमेती। ए माने मा रोलू न म केती बोलू। ए भिया। ए येर ओर बोल म कळजे मा झेलू। ए बोल, बोल, बोल। दारू प्यारी छ काई मोती, म मरगी शरमेती म। म कुंवारी रेगी रे घरे मा, राजा तारे करमेती। अरे नशा माई रोजरीची काई बोलू तोती। वारे, वारे, वारे। अन बापेन वाया मांगच काई बेटी। ए बोल, बोल, बोल। याडी जुररी घरे मा होती, म मरगी शरमेती म। कुंवारी रेगी रे घरे मा, राजा तारे करमेती। असे तरुण बालबच्चा जर तमार घरेम रेते हणो, तम दारूर नशाम फुल रेते हणो, तमार बालबच्चा काई केरे जर तमने सांभळेन येळ न हणो, तो जसेक तो विचार करो रे कि तमार मोट्यार माल छोरी तमार घरेम छ। ओर मन काई केतो हणो। ओर कशेर तो थोडा फार तो कशेक रकाडतो जाव। कारण मार तमेन सेन विनंती छ, घरेम थोडा फार तो पिओ, दारू पिओ, सारी दनियात दारू पिओ। हा, चोरी चोरीती पिलो। पण दारू पित वळा घर संसारेर काई हेरोच येर ऊपर जरा खांडी तो वेळ देते जाओ। अतरीच एक नानकीसी अपेक्षा म तमार कनेती करूचू। जेर घरेम पियेनी, ओर खूप आचो छ, शेजाऱ्या फाजाऱ्या पिते हेणो तो वनुन केओ, तमार घरे माईर वरल परल हेणो तो वनुन को, पण ये दारूती सारी घरेरो घरकुल्या वेन चलेगो। हा। मन वाटाच येर माईती तम भार पडियो, असच एक अपेक्षा तमार कनेती करूचू म। कारण दारूती नशा आवच, करन जर दारू पीते हणो तो नक्की पिओ। हाव। पण तमार दारू नशाती घरेर कतरी बर्बादी तशा आवच। येर तो कनाई तरी विचार करते जाओ। वा वा। ई छोटीशी अपेक्षा तमार कनती, ये भजनेर माध्यमे माईती, तमनेन काई हसाडू, तमनेन काई रवाडू, तमनेन काई तत्वज्ञानेरी वाते करू, जेरे सारू समाजेर खूप मोठ हानी हेरीच। हाव। ई सेती मोठ बला वात तमार हमार घरेम घडती जारीच। ये वाते कनेती जर सावधान नहीं आ, तो वाट बणेवाळ कोनी। करन भियाव मारी भेनो, येर ऊपर तम ध्यान करियो, आस अपेक्षा करताणीन म शेवटेर भजन तमार होड्यांग मिंडू छु, ध्यान करन सांभळ लीजो। तम हमेन बलाय, हमार मान सन्मान करन आच्या अतरा पद्धतीती सांभळे करन तमार शेरो लाखो बार धन्यवाद करतो हुओ शेवटेर भजन तमार होड्यांग मांडू छु। हमरे मर्द केरी होळी रे राजा गोरी गोरे री दवाळी। हमरे मर्द केरी होळी रे बापू गोरी गोरे री दवाळी। देस देस तोड्या रे साटा। वा भाई वा। काळजे पमेला ताणी भाटा। बोल, बोल, बोल। कुठे पाच वाटारी झोळी रे राजा गोरी गोरे री दवाळी। मर्द केरी होळी रे बापू गोरी गोरे री दवाळी। रोडे सारू फोडे हम खडी। रोडे पार वनोरी गाडी। कुठे बाज बांधा ताणी झोळी रे राजा गोरी गोरे री दवाळी। हमरे मर्द केरी होळी रे राजा गोरी गोरे री दवाळी। कुकाडीना मळरो वजाळो। अरे भाई भाई। खावरे हमाती टाळो। बोल, बोल, बोल। अंधारे मसुती मारी टोळी रे राजा गोरी गोरे री दवाळी। अंधारे मसुती मारी टोळी रे राजा गोरे गोरे री दवाळी। सिपी कतरान यावगो भावा। अरे भाई भाई। पोटी माचळीन खावा रे पावा। बोल, बोल, बोल। मांगे बाटी तो मळारी गाळी रे राजा गोरे गोरे री दवाळी। हमरे मर्द केरी होळी रे राजा गोरी गोरे री दवाळी। लोकु सारू बांधे हम बंगला। अरे भाई भाई। नीव देन छिपो कोनी कागला। हाँ भाई, बोल। बसे जागा कारे अडाणी रे राजा गोरी गोरे री दवाळी। केरी होळी रे राजा गोरी गोरे री दवाळी। हमरे मर्द केरी होळी रे राजा कोरी कोरे री दवाळी छा। ध्यान करू। सिबी कतरान आवगो भावा। देख बापू। बोटी माचळीन खावा रे पावा। सिबी अन कतराना भाव आवगो। 400 रुपया न 800 रुपया किलोर बिस्किट खायेन मळरे याडी। अन गादी सोयेन छ वोनू। गादी सोयेन छ। हाव, अन हम पाच टेम पडे वेरे। काई येला छ रे? हाव। कतरा येला छ रे? घणे वेला छ। सिबी कतरान आवगो भावा। वा, वा। बोटी माचळीन खावा रे पावा। मांगे बाटी तो मळरी गाळी रे राजा कोरी गोरी दवाळी छा। हमरे मर्द केरी होळी रे राजा कोरी कोरे री दवाळी छा। अशी येला जर गोरमाटीर हेणो, तेर पेक्षा काई मांडू तमार वड्यांग इतिहास अन काई भूगोलेरी वाते करूं। करतानी भियाव मारी भेनो, तम ये गोरमाटीर ये अवस्था माईती भार पडे सारू। हा, वो भी, हा। वो भी छ से काई काई मांडेर छ। काई छ तमार होड्यांग ये वाते, केर होड्यांग इतिहास, केर होड्यांग भूगोल। केन केन काई काई चावच, आस घणे नाळी नाळी दकान लान बेटे हेरे छेनी। हा, जेर सारू तमार सारू छ, जेन वसो माल चावच, वसो माल तो धाटेर माई मळरोच। हा, पण मन जे येचेर रच, ऊच येचे सारू म आवचू। मन काई तमाशा करतो आयेनी। आणि लोकूर नाई मन उभी वाते केतो आयेनी करताणीन, म्हणजे आवच वतरी वाते तमार होड्यांग केरो प्रयत्न करूचू। जेन पट तो लो, जेन न पट तो हमार हमनेन दे दीजो। हम तो झोळी लेन आमेले, तो हमार वाते होटो ले जायेन। हा, जतरी पटच वो वाते मारी छे, वो सेवा भायारी छ, जतरी पटेनी वो मारी छ। तमने न पटी तो होटो कर दीजो, अतरी अपेक्षा करूचू। अन आचो लागो वतरा पदरेम ले लीजो, अतरीच एक तमार कन शेर करन ती अपेक्षा करताणीन मारो कार्यक्रम म अत थांबदूचू। तम हमेन बलाय हमारो मान सन्मान करन आची वाते सांभळे करन तमार शेरो लाखो बार धन्यवाद मांडूचू आणि कार्यक्रम समाप्त करूचू। या बातून आणू लग।